अरे गवना करा के राजा गइल विदेशवा हो भुलाई रे गइल ना। पालकी में होके सवार चल रे मैं तो अपनी साजन के द्वार। अरे तोहरी महतारी के आँख मर हमर बेटी बिया हमारा नु देखे के बाकी कब बिया करे के कब ना तोरा काहे टेंशन रहिले बड़ी। ठीक बा सारे गलती हो गला बाबा छोड़ दो। अरे सरवा जाकर डॉक्टर है राजकुमारिया क्या करती है पानी भर जाती है कि सूते जाती है। ठीक बा पापा जाता नहीं तले तू मुतो ना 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 सूतो। ढेर मत देख ना तो आँख नीचे गिर के नाचे लगी। ए तो तेहू आँख फाड़ के मत देख ना तो आँख फाड़ के तकबे नु तो ऊपर से कौआ के मुंह के आँखिए में चल जाई। अच्छा अच्छा दोगलो जितना बढ़ चढ़ के बोले के बाद जितना कूद काट के बोले के बाद बोल लो। हमहू देखते बनी कि तारा दू गो सिंह पर कौन बियाह करता। हां ये तेल बेलनु तू देख ली हो हाय राजकुमारी खातिर नु कहियो हमरो राजकुमार आई आ तारा है नकिया पनु चहल के बारात लेके आई। हां हां रे देखते बानी कि कौन तोरा से बियाह करत टे कुती हराम। अरे हराम कर दे बोल मत बोल बे अरे राजकुमारिया अरे लोटवा जल्दी आओ सन के कोनो टाइम टेबल बुझाते नहीं। बाल्टी लेके जो बाबूनी हम बाजारे जतनी सब्जी लियावे। अच्छा ठीक बा खाए के कुछ ले ले आई हा। ठीक बा ठीक। बाबूनी हमार दोस्त भलेश्वर बारा नु हाँ उ एगो लइका बारा सुंदर बतैला हन काले देखे आवे वाला बारा सन ठीक बा तो जा सब जल्दी से तैयारी ओरी क के राखो। ठीक बा। आगो नीलो प्रणाम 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 प्रणाम। आए बैठी महाराज। जी जी प्रणाम राउर हम साला चली बैठी। चल चल दस
समझी जी आवे में कोनो दिक्कत ना भइल ह ना ना आवे में तो कोनो दिक्कत ना भइल ह तनी भैंसिया हमर बच्चा दे देले लखिया झाड़ और गिरेले खिया कि ना ना झाड़ कहाँ गिरैलक हिय घर में के धाने खत्म रहल तो पटीदार से 4 घंटा मार कैला के बाद 250 धान देलक दे के आयल बनी। अच्छा अच्छा हम सोचनी है कि फेंसा उनसा लेके आए महाराज। अच्छा समझी जी बाकी बातचीत तो बाद में होई बबुनिया के बोला पहले देखा सुनिए ला काम कर लिया। अच्छा ठीक बा आ बबुआ लोटा जाके देखता राजकुमारिया तैयार भई। ठीक बा पापा। कि इनकर बियाह हो जाई देखो तनी हम अरे मंगिया जारी राड़ी कलजी भी आज के दिन तोला बोलल जरूरी रहलक ह अगर आज के दिन हमार बियाह में कुछ दिक्कत भई आ बियाह हमार कट गई त कुछ का मुआम तारा के रोज त बोलबे करेलू त पेट ना भरेला आजो बोलल जरूरी रहलक ह जहाँ देखो तहाँ लबर लबर बोलत रहले जा कोरनी और चलो बनी धर हाथ चल बनी चल ना का चलो तारू चलो ए चुपचाप चलबे कि ना। सिंह देख के तो लागत पहल के रात में तोरा छाती में छेद को के मुंगा दी। अरे बाप रे बाप लड़की तो एकदम सुंदर भी एकदम चांद के टुकड़ा भी है। अरे साला अनहर बाप तोरा आँख से नहीं खलौकत कि ओकरा मुड़ी पर 2 गो सिंह जमल बा तेही बियाह कले हम ना करम। आ ओइसे काहे कहतन जीजा जी हमर दीदिया के ओका से बियाह कली जिंदगी भर खुश रहम ओका मुड़ी पर 2 गो सिंह नहीं जमल बा। हां साले पता चली कि पहिल के रात में सिंह घोप के मुंगा दी। अरे दोगला हरामी कुत्ता तोरा नइका बियाह करके मत कर लेकिन ते हमारा सिंह के बारे में कैसे कहले रे सिंह के बारे में काहे बोले रे कैसे कहले भाग जा से आ बुढ़वा भाग का रे सर हमरा नमकीन बिस्कुट के पैसा तोर मौसा दिहो। छोड़ सर हाय मंगिया जारी रानी शराब रखिया यही से हमर बियाह टूट गइल आज राड़ो चारो ए बनी छोड़ दे ए ले जा के रखे हमरा के मरली अरे बाप रे बाप
भाई छोड़ जाते के भाई रुक छोड़ ए छोड़ी आज मुंगा दे मकरा के छोड़ ना दीदी आ रहा है ओम मंगलम भगवान विष्णु को आए दुल्हन के हाथ में दुल्हा डालिए हाथ जोड़ी आओ आओ बनी काहे लेट हो गल हो अरे लोटवा मौसी के यहाँ चल गई खटे नु ओकरे के छोड़े गई रहनी हां। अच्छा बैठ दुल्हावा ठीक बा? अरे दुल्हा एकदम हीरो बा, हीरो बड़ा सुंदर बा। हमू देखो तनी कि रानी ते हमर बियाह कैसे नहीं खिस होए देत, कैसे नहीं के होके देत। हमरा के तो शराब के हमर बियाह तोड़वा देले। लइका आइलन सा चल गइलन सा आय आ तोर बियाह होके दी हम बियाह हमार होई आ उहे एकरा साथे। ऐसे कैसे रे ई हमार दुल्हा हो हमरा से बियाह होई तोरा से कैसे बियाह होई? बियाह कैसे होई? चल जल्दी हट हट जल्दी ना त काट दम दुल्हा के गर्दन। ऐसा कौन है? ए बाबूनी ई का कहत रे? आ चुप बुढ़िया। आए हम तारा से बियाह ना करब, हम ओकरे से बियाह करब। तू गोर बिया तू करिया बाड़ू आ तार तू के मुड़ी पे सिंगो बा। बतावा गांव वाला लोग का कोई? बियाह तो हमरे से होई कुछ कह लेबे आना तो यही तो लाश गिरा देम तोर। चल घसक है ना घसक। अरे हट ने हट चल। ए पंडित मंत्र पर हाथ निमन से रख चल। ए मंत्र पर निमन से। हे बाबूजी खिसिया मत, तारा बेटी का बियाह होता खुश हो खा। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम करुणा ध्वजा मंगलाय तनो हरि। ला कन्या के सिंदूर लगाओ। अब हमार बियाह हो गई। अब कौन कही कि हमार बियाह ना होई है सिंह पर हो गई।